ज़हर ज़िंदगी प्रोग्राम तो रात जो ठहियल हुयो तव्हां खां उहे हुननि जे मथां एतिरी रिआयत छो? पुठा तूं छो परेशान थियो आहीं? तोखे छा थो लॻे त रब ऐं वारिस हिन क़ैद मां निकिरी भॼंदा? बाबा साईं रब ऐं वारिस जे मथां ॾींहुं राति पहरो हले पियो। उन्हनि जो भॼण त एतिरो परे आहे जीअं रेल खां पंचर परे। रेल पंचर थिए या न थिए, पर हिन जे वात खे पंचर हणाइनि जो वात बंदि करा। ही वॾनि जे विच में अजायो ॻाल्हाईंदो आहे। निभागे जी इहा आदत ख़राबु आहे जो हर भरू विच में बि ऐसा जूं ॻाल्हियूं ॿुधंदो आहे। ए इहो बाबा साईं हाणे पहिरियों डा हले। चापलूस माण्हुनि खां मूंखे नफ़रत ईंदी आहे, पर उहे वरी तव्हां वॾेरनि खे पसंदि हूंदा आहिनि। तॾहिं त तव्हांजे अॻियां ऐं पोयां उन्हनि जूं कतारूं हूंदियूं आहिनि। पुठा असां उन्हनि खे नाहियूं चवंदा, पर उहे अजायो पाण खे वणाईंदा आहिनि। मां अॼु राति रबन ऐं वारिस सां मिलणु थो चाहियां। तव्हां प्रोग्राम ठाहे छॾियो। अॼु राति कंहिं बि हालत में इन्हनि खे पूरो कयूं। ॿिन्ही खे पूरो करणु मुंहिंजो ज़िम्मो आहे। उठा पोइ जल्दबाज़ी छो? जेसीं ताईं इहे ॿई मरंदा न, मूंखे दिली सुकून न मिलंदो। उठा तमामु जल्द तोखे सुकून जी निंड नसीबु थींदी, तूं घबराए न। पर कुझु ॾींहं मां पंहिंजे दिलि जे सुकून लाइ रबन खे ज़िंदा रखणु थो चाहियां ऐं आज़माइणु थो चाहियां मां तुंहिंजी माई मीरा। वॾो कमीनो शख़्स आहे। मर्दनि जी दुश्मनी जे विच में औरतुनि खे बि बख़्श नथो करे। मीरा खे कमाल खान ॾांहुं वठी वञनि वॾी ग़लती कई। त हिन कमीने कमाल खान जूं अञा ताईं असांजी न्याणीअ में बुरियूं नज़रूं आहिनि। अम्मा मूं तव्हांखे चयो हो न त मूंखे वञणु घुरिजे, पर भाॼाई मीरा ज़िद कयो त मां वेंदसि। तुंहिंजे वञण सां जेकर रबनि जी ज़िंदगी बची पवे थी त मां तोखे कान रोकींदसि। मां वेंदसि, अदा जी ज़िंदगी खे मां वञी बचाईंदसि। अम्मा तोखे बि क़ैद करे छॾींदो, वॾो ज़ालिम आहे। चाचा कमाल खान मुंहिंजो ज़िद तोड़नि थो चाहे। रबनि खे बचाइण जे लाइ मां सभु ज़िद छॾे ॾींदसि। रबनि जी ज़िंदगी बचाईंदसि चाचा। न मां न, हाणे मां तोखे कमाल खान तरफ़ वञण जी इजाज़त न ॾींदसि। चाची मां न वयसि त रब जो हिते लाश ईंदो, लाश। छा तूं पंहिंजे जवान पुट जो लाश ॾिसी सघे थी? हा हा, मां पंहिंजे जवान पुट जी लाश ॾिसण लाइ तयारु आहियां, पर कंहिं बेग़ैरत इंसान जी तरफ़ पंहिंजे घर जी इज़त खे वञण न ॾींदसि मां। तूं रबनि जो लाश ॾिसी सघी थी चाची, पठाणे में ॾिसी सघे थी, पर मीरा रबनि जो लाश ॾिठो त चाची मीरा पाण मरी वेंदी। मूंखे पंहिंजी जान खां वधीक रबनि जी ज़िंदगी प्यारी आहे। रबनि खे बचाइण जे लाइ मूंखे जंहिं बि हंध ते वञणो पियो मां वेंदसि, पर रबनि खे कुझु बि न थियण ॾींदसि। हिनखे ख़बर हूंदी। कहिड़ी ख़बर? ॿ लख उधारा खपनि। ॿुधाए तूं उहो कहिड़ो माण्हू आहे जेको माल कंदो? ॾिठू हिन सुञाई जे दौर में केरु तो संभाल कंदो? ॿुधाए मूंखे। इहा ॻाल्हि त मां ॾिठूअ सां कयां थो, पर सम्झे ई नथो। एतिरा पैसा कंदे काॾे? शादी थो कयां, व्याज ते खणी बि शादी कंदुसि। ॾिठू पैसा व्याज ते खपनी न त वञी नाने बूरे जो पासो वटि। 2 लख त छा, पर तोखे 10 लख बि खणी ॾींदो। निभागो ज़मानत घुरंदो, सिर्फ़ु तोखां लिखाए वठंदो, बाक़ी कंहिंजी ज़मानत कोन थो घुरे। ॾिठू मां त चवां थो नाने बूरे खां मुड़ो। हुन चङनि भलनि जूं पाड़ू पटे छॾियूं, घर खां बेघर थी वञे। पैसा ॾे पोइ बंदूक कोन हणंदो, पोइ नाने बूरे खे मुंहुं ॾींदुसि। पोइ देरि न करे, अॼु ई वञी नाने बूरे जो पासो वठो, पोइ पैसे जूं दस्तियूं खणी ॾींदी। इन कुत्ती बि साह न मारिया यार। इन कुत्ती हूंदे तूं? अरे विड़ो न मत वाला न आहियां। मामा हिते त ही कुत्ती मौजूद आहे, तूं कंहिं लाइ चयो? मां चवां थो वात न न तूं छा कंदे? छा कंदो था? अरे छोरा, अरे हिनखे छा थियो? मां ॾिठो आहे जॾहिं बुख तपाईंदी आहे न, पोइ ही छोरा कुत्तनि वांगुरु विढ़ंदा आहिनि, कुत्तनि वांगुरु। हथ कढो छोरो, हथ कढो। बाबा मूं हथ कढियो आहे, हाणे हिनखे चयो न हथ कढे। छा लभे कोन? अचाई ईअं कंदो आहे। सा आहे बाबा,
अॼु सुबुह खां वठी कुझु न आहे खाधो बुत सड़ो लॻो पिया न त ॾाढो हुजे पछाड़ी पछ एतिरा जूता खाधोथी अञा तुंहिंजो ठहियो न थियो मामा तुम्हारो ही छोरो ॾियो ॾींहुं बेनिको थींदो वञे थो। छॾो छॾो हाणे छॾ छॾो चरिया तव्हां हाणे इहो सोचो त ॾिटियूं कमल थियनि था या असां को पियो ॾिसूं। मामा जेकर तू चई न हिते तो क्या छड़न जी कतार लगाए ॾियां छड़न जी। बापा को शादी दफ़्तर थोरे खोलींदो जो तूं हिते छड़नि जूं कतारूं लॻाए ॾींदे। मामा जेकर तू चई न तोखे हिते मां छड़न जूं कतारूं लॻाए ॾियां। कतारूं लॻंदियूं न त बदनाम थी वेंदासूं हिकु हिकु करे फुरणो आहे। अॼु या अॼु ॾिटूं सां मिलो हा ऐं न अॼु वर्दी वठी अचो जेकर उन काबला खे नथा थियनि त कंहिं ॿिए जो पासो वठो। अॼु शाम ई बाबा ॾिठूं था हिकु कहाणी कयूं था या इधर या उधर पीरू आहे प्यार जो प्यासो मिले रुगो मार दे पाणी रुपिया न्याणियों दर ते हली आयूं कमाल खान उन्हनि जी बि इज़त न कई छा उन्ही माण्हू मां चङाई जी उमेद रखी सघिजे थी। मां बि उन जे दर ते वई हुअसि पठाणी बेगम खे वठण जे लाइ जेकर हू ज़िद न करे हा न कमाल खान जे चवण ते हली अचे हा। ओ थी सघे पियो त कमाल खान पठाणी जे चवण ते रबन खे आज़ाद करे छॾिया। मूंखे नथो लॻे त कमाल खान कंहिंजे चवण ते रबन खे आज़ाद कंदो। जेकॾहिं रबन खे मारणो हुजे हा न त हिन वक़्त ताईं ज़िंदा छो रखियो अथसि। मूंखे कमाल खान जे चालनि जी अञा ताईं ख़बर न पई आहे पोइ मां कीअं चवां उनखे छो ऐं छा लाइ ज़िंदा रखियो वेठो आहे। कमाल खान हुननि खां पंहिंजो इंतकाम वठण थो चाहे। जॾहिं कमाल खान बदलो हो न त पठाणी बेगम हुन मथां वॾा ज़ुल्म कंदी हुई। छा कमाल खान इहो विसारे छॾियो हूंदो त हुनजी ज़ाल हुनखे टॉर्चर कंदी हुई। हा मरियम इहे ॻाल्हियूं विसरण जूं न आहिनि। अञा हिते ॿियो को हुजे हा दरगुज़र करे छॾे हा पर कमाल खान जहिड़ो सख़्तु दिलि इहे ॻाल्हियूं कॾहिं बि कोन विसारींदो। इहो ई सबबु आहे कमाल खान वरी हुननि खे तड़पाइण थो चाहे। ज़िद छॾ मड़े ज़िद छॾ हाणे तोखे ओॾे वञण न ॾींदसि मां। कमाल खान वॾो ज़ालिम आहे तोखे कॾहिं बि ज़िंदा न छॾींदो। अम्मा कमाल खान हिन वक़्तु असां खां ताक़त में घणो आहे। हू चाहे न त मूंखे हितां खणाए बि सघे थो। पोइ हिन वक़्तु ताईं इहो क़दम हुन छो न खयो आहे। चाचा इन जो इहो ई सबबु आहे त हू ॻोठ वारनि जे साम्हूं पाण खे सुरखरू रखणु थो चाहे। हू सभिनीनि खे इहो ई ॿुधाइणु थो चाहे त हुन चङे मुड़ुस थियण खां पोइ ज़ुल्म वारी वाट छॾे ॾिनी आहे ऐं असांखे ॾोही करे सज़ा ॾींदो। कमाल खान खे जेके क़दम खणणा हूंदा उहे खणंदो बाक़ी तोखे ओॾे वञण न ॾींदसि मां। न अम्मा न हाणे मूंखे वञिणो ई पवंदो। जेकॾहिं मां हिते हूंदसि न त हू तव्हां सभिनि खे पियो तंग कंदो। कमाल खान खे कंहिंसां को बि सरोकार न आहे। हू रुगो मुंहिंजो ज़िद टोड़ण थो चाहे। पठाणी भली हुन वटि हली वञे पोइ बि कमाल खान जी कावड़ खे ख़तमु कान करे सघंदी। मुंहिंजे वापसि वञण खां पोइ बि कमाल न मुड़ियो न त मां हुनखे ख़तमु करे छॾींदसि। बाबा तूं हल मूंखे हवेली छॾे अचु। पर मां पापा मूं चयो न त हल तूं मूंखे हवेली ते छॾे आ। ठीकु आहे मां जेकॾहिं तुंहिंजी इहा ज़िद आहे त तूं भले वञ मालिक साईं तोसां भलाई कंदो। ओठा तूं जेतिरा ज़ुल्म कया आहिनि न जेकॾहिं भलाई जा कमु करे आ त तूं अलाए काथां जो किथे हुजे हा। हा साईं मां हाजी थी वञा पर पोइ न मुंहिंजे मथां शर्म ई कोन थो अचे निभागी खे जाइ ते। अना जा दरवेश बि माण्हू हूंदा आहिनि जेके नेक कमु कंदा आहिनि। काश तूं अना जो दरवेश थी वञा त पोइ मां ही सूर ई न ॾिसां सॼी ज़िंदगी तुंहिंजी मुजावर बणिजी तुंहिंजी ख़िदमत कयां। मूंखे छॾो थी अल्लाह जी दरवेशानी तूं थी वञ मां तोखे रोकिया। तूं मूंखे कुटे कुटे मुंहिंजो दिमाग़ मोगो करे छॾियो आहे ऐं अना जा नेक दरवेश उहे हूंदा आहिनि जिन जो दिमाग़ साले हुजे ऐं उहे अना जे ज़िक्र में मसरूफ़ हुजनि ऐं राति ॾींहुं उहे अना जो ज़िक्र कनि। पोइ राति ॾींहुं मुथलो विछाए वेठी दुआ कर। मां त राति ॾींहुं ज़िक्र कयां पर तुंहिंजे पादरनि खे केरु मुंहुं ॾींदो। मानी टाइम ते नथी मिले तॾहिं बि हणे तो मोचड़ो। वज़ीरा जी करे कपिड़ा धोअण में देरि करे छॾी त तॾहिं बि वज़ीरा कुटिजे। थोरो जो कमु हेठि मथे थिए थो तॾहिं बि पादरनि जी वसकार वज़ीरा जे मथां। पोइ ॿुधाए अहिड़ी हालत में छा मां अल्लाह जो ज़िक्र करे सघां थी। जेकॾहिं तूं सची दिलि सां अल्लाह जो ज़िक्र करणु चाहीं थी न त पोइ घटि में घटि मुंहिंजे कमनि में तूं दख़लंदाज़ी न कर न त मणको भञी विझंदो साईं। बाक़ी तूं दरवेशानी थी करे बेश्त खटे वठि पोइ मरण खां पोइ कमु ईंदुई। बिश्त खटणु एतिरो सवलो न आहे ओठा। असां गुनहगार दोज़ख में ई सड़ंदासीं। मिठी कमदार कालू ॾाढो परेशान आहे ऐं चवे थो
रबन खे छॾाइण जे लाइ तूं मुंहिंजी मदद कर। जेकॾहिं तो रबन खे छॾायो त कमाल खान तोखे ज़िंदा छॾे ॾींदो? कमु ईअं करिणो पवंदो मिठी, जे कमाल खान खे ख़बर ई न पवे त रबन खे छॾायो कयां। इहा ॻाल्हि करण जी कोन्हे हेबत। जॾहिं न कमाल खान पेर खयां त बंदूकूं भरे पंहिंजे दर ते अची बीहंदो। सॼी उमिरि ज़ुल्म कया आहिनि मिठी, हीउ कमु नेकी जो आहे। जेकॾहिं रबन खे कुझु थियो न, मुंहिंजी सॼी आक ई रुली वेंदी। रबन खे बचाइण जे चक्कर में तूं पाण खे माराए न विझी हेबत। मालिक भलाई कंदो मिठी, बाक़ी सोचे सम्झी हथ पोइ विझंदुसि। अधी जो रिश्तो ॿिए पासे खां आयो आहे, हाणे असां तोखे रिश्तो कोन ॾींदासीं। न न तव्हांखे ॿिए हंधि रिश्तो करणु कोन ॾींदुसि। तूं छोकिरी जो पीउ आहीं या चाचो आहीं जो ॿिए हंधि रिश्तो करणु न ॾींदे? मुंहिंजो मक़सदु इहो आहे त हिननि मूंखे रिश्तो ॾिनो आहे। मूंसां हिननि जी ज़बान थियल आहे। तोसां ज़बान थियल आहे तॾहिं तो वटि हली आया आहियूं। बाबा चयो आहे जेकर 2 ॾींहंनि में तूं दाज जा पैसा न खणी आए त पोइ असां मथां मयार न हूंदी। पैसनि जो मूं बंदोबस्तु करे छॾियो आहे, रुगो मूंखे पैसा खणणा आहिनि। पोइ हींअर ई हलूं, देरि छा जी? जंहिंखां पैसा खणणा आहिनि उहो शहर वियल आहे, राति उहो कोन ईंदो। मां सुबुह जो उन जो पासो वञी वठंदुसि ऐं सुभाणे कंहिं बि वक़्तु पैसा खणी तव्हांखे ॾींदुसि। तुंहिंजी ज़बान मथां आख़िरी चकर एतबार कयां थो। जेकर सुभाणे 2 लख न खणी आए त पोइ अधी जे रिश्ते खां आङुर चुपे छॾ। इहो रिश्तो बि तुंहिंजे हथनि मां निकिरी वियो तूं बि मूं वांगे पोइ गंजो थी वेंदे, तूं बि कुंवार न वठी सघंदे। निभागा अहिड़ी वाई त न कढ, कुंवार मिले या न मिले पर गंजे थियण खां मौला बचाईंदो। मां वापसि अची वई आहियां तव्हांजे दोज़ख में कमाल कर। हाणे तव्हां जेकी बि मूंखे सज़ा ॾींदव मूंखे क़बूल आहिनि। मरिया, हाणे मूंखे तूं ॿुधाए हिन औरत खे कहिड़ी सज़ा कजे जंहिं पंहिंजी मुड़ुस खे ज़ंजीर में ॿधी मुंहिंजे मथां ॾींहुं राति टॉर्चर कयो। अहिड़ी औरत खे त कमरे में बंदि करे रखी छॾिजे जीअं बाक़ी ज़िंदगी हो सिज जी रोशनी न ॾिसी सघे। मरियम, पोइ हिन खे वठी वञ ऐं वञी कमरे में बंदि करीसि जीअं कमरे खां ॿाहिरि पेर न रखे। हाणे इहो तुंहिंजी ड्यूटी में शुमार थिए थो। कंहिंखे मुंहिंजे पेर ते बीहारियो या न बीहारियो, हल दरवाज़ो खुलियल हुजे कमरे जो, पर मां कमरे खां ॿाहिरि पेर बि न रखंदसि। मरियम, हिन खे वठी वञ ऐं हिन जो पूरो ख़्यालु रखजांइ, छो जो हे मुंहिंजे ॿार जी माउ थियण वारी आहे ऐं हिन खे का बि तकलीफ़ न अचे। साईं, हिन खे का बि तकलीफ़ न ईंदी। मां हिन जी पूरी पूरी ख़िदमत कंदसि। हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाए सॉड्रा, तूं असांखे मारण जो प्रोग्राम कॾहिं ठाहियो हो? अॼु तव्हांखे राति जी वञण जो प्रोग्राम ठाहे बाक़ी हाल सां तव्हांखे बचाए वियो सभु रबन जी वाइन जे हू ग़लति न चयो रबन। जेका राति गुज़री वई उन में तोखे ऐं हिन मूं वारे सौट मारण जो प्रोग्राम पक्को थी वियो हो। पोइ तो वरी ज़ाल मीरा कमाल खान जे घर वई हुई। उन्हनि ॿिन्हिनि जे विच में कहिड़ियूं ॻाल्हियूं थियूं मूंखे का बि ख़बर न आहे। मूंखे हिकिड़ी ॻाल्हि सम्झ में न आई त कमाल खान जहिड़ो सख़्तु मिज़ाज माण्हू पोइ तव्हांजे मथां रही दिलि छो थी वियो मूंखे का बि ख़बर न आहे। उठा मां चवां थो डर मुंहिंजी नज़रुनि जे अॻियां बेहयाई वारी चालो वञी उन्हनि सां खेॾ जेके शकी मिज़ाज हुजनि, जेके पंहिंजी औरतनि मथां एतबार न हुजे। मुंहिंजी मीरा मुंहिंजे करे पंहिंजे सिर जो सौदो त करे सघे थी पर पंहिंजी इज़त खे दागदार न करे सघंदी कॾहिं बि न। पोइ तव्हां पक सम्झो त अॼु राति तव्हां ॿिन्हिनि खे कमाल खान पूरो करे छॾींदो। जेकॾहिं ईअं न थियो त
त पोइ पक सम्झी वञा, पक सम्झी वञा रबन त तुंहिंजी ज़ाल मीरा। बस बस सुठा, बस अब ते कफ्स मीरा और कुछ बताना तो चाहिए तो ते तक निकली वाले एके मूंखे ख़बर आहे रगन, कमाल खान जी इज्जत सां खेॾण थो चाहे, तुंहिंजी इज्जत खे पंहिंजे कदमनि में झुकाइण थो चाहे। हू हर तरह सां असांखे ख्वार ऐं रुसवा करण जी कोशिश कंदो, पर तूं यकीन रखजांइ रबन, तुंहिंजी ही मीरा पंहिंजी इज्जत जी हिफ़ाज़त करण ॼाणे थी। मां कोशिश कंदसि तोखे बचाइण जी, हिन घर खे बचाइण जी, पंहिंजी इज्जत बचाइण जी, ऐं हिन घर जी मान ऐं शान खे बरक़रार रखण जी। पर चेमा कंहिं मोड़ ते ज़ोर पइजी वियसि त पंहिंजी ज़िंदगीअ खे हिन ख़ानदान मथां खोर करे छॾींदसि, पर तुंहिंजी इज्जत मथां खुदाक न लॻण ॾींदसि। सौट सां कमाल खान कोन थो विड़े। असां जेकॾहिं कंहिंजी साज़िश जा शिकार थिया आहियूं, उहो सिर्फ़ु आहे तूं। जेकॾहिं तुंहिंजो कमाल खान सां साथ न हुजे हा त कमाल खान खे हिम्मत ई नाहे जो असां में हथ विझे हा। हिते जेकॾहिं तव्हां आहियो न त तव्हां पंहिंजी ग़लतियुनि जे करे पोइ इहो ॾोह मुंहिंजे मथां छो था ॾियो? रबन जेकॾहिं पंहिंजो फ़ैसिलो मञण खां इनकार न करे हा त अॼु हिते न हुजे। जेकॾहिं तूं मुंहिंजी घरवारी खे पंहिंजे घर मां तरे न कढी हा त इहो सख़्तु कदम मां न खणां हा। इहो शुक्र कर त मां तव्हां ॿिन्ही में हथ लाइ विधा। जेकॾहिं तो वांगुरु मां बेग़ैरत बणिजी वञा हा त वारिस तुंहिंजी बि इज़त घर में महफ़ूज़ न हुजे हा। तूं सदाई मूं ते ग़लति इल्ज़ाम हया आहिनि। तुंहिंजनि इन्हनि इल्ज़ामनि जे करे असां अलॻि थियासीं। मां तोखां घणो परे निकिरी वियो हुउसि ऐं पंहिंजी ज़िंदगी ख़ुशि पियो गुज़ारियां, पर जॾहिं खां तुंहिंजो मनहूस पाछो मुंहिंजे घर जे मथां पियो, बस हाणे बस, इहो वात बंदि रख। सच ॿुधण जी तो में साहब नाहे सौट। तूं पनाह वठण लाइ वेचारो थी मुंहिंजे दर ते आयो हुए। इन कमाल खान खे झुकाइण लाइ मूं तुंहिंजो साथ ॾिनो। तूं इन कमाल खान सां गॾिजी असांजी ज़िंदगीअ जो घोड़ो बणिजी वियो आहीं। वञ उठा वञ। तोखे जेके बि शैतानगिरी जूं चालू खेलणियूं आहिनि, खे जेके बि बेहया जूं हदियूं क्रास करणियूं आहिनि न, वञ वञ कर। जेकॾहिं मालिक असांखे ज़िंदगी बख़्श करे ॾिनी ऐं असां हितां आज़ाद थी निकिरी वियासीं न त पोइ तोखे ऐं कमाल खान खे असां ज़िंदा कोन छॾींदासीं। असां तव्हांजी मौत जी तयारियूं करे छॾियूं आहिनि ऐं तव्हां वरी मुंहिंजी मौत जा ख्वाब था ॾिसो। दिलि ख़ुशि, पर यादि रखो आयो हिकु ॿिनि ॾींहंनि जा महिमान। तुंहिंजे वापसी अचण जी ख़बर ॿुधमि, सोचुमि त दुआ सलाम कंदो अचां। मूंसां दुआ सलाम करण लाइ आयो आहीं? हा माई, मूंखे ख़बर आहे त तूं ओठे जे पादरनि में ॾींहुं राति आहीं। तोसां सूर हुनण वारो केर बि न आहे। हा दा, इहा ॻाल्हि त आहे। अदा चई अंदरि नज़ार पुछो। छा पियो बकी मुआ? पका कोन पियो। छा ओठो तलाक ॾियण तोखे राज़ी न आहे छा? इहा ॻाल्हि वञी तूं ओठे खे चओ त तुंहिंजूं टंगियूं त वञे मुआ। मूंखे इहा ॻाल्हि ॿुधाए, जेकॾहिं ओठो तोखे तलाक ॾे थो त पोइ
पोइ मां पंहिंजे भाउ बिलाल ॾांहुं हली वेंदसि। ॿियो हिन मिरूअ खे मां छा थी करे सघां? मुंहिंजो मक़सदु त तूं बि शादी कोन कंदी। इन उमिरि में मूंसां ॿी शादी भला केरु कंदो? उम्मीदवार त अॻ में तरसियल आहिनि, तूं रुगो दिलि झाल। इहा बकवास तूं मूं साम्हूं न कर, हितां निकिरण जी कर। हाणे ओटो अचण वारो आहे। अजाई हुन पंहिंजी टंगूं बजराए वेई। ओटे जो नालो वठी मूंखे रिश्तेदार न, पर तूं मुंहिंजे बारे में सोचजां ज़रूर। अची ॾाणी में मोह बताल थियो आहे। जेसि ताणी ओठे जा पादर न खाईंदो न, तेसि ताणी न सुधरंदो मोह निभागो। पठाणी बेगम, तोखे हिते अचणु न घुरिजे हा। ही घर मुंहिंजो आहे, पोइ मूंखे हिते अचणु छो न घुरिजे हा? मुंहिंजो मक़सदु हुयो त वॾो साईं उमिरि तां वापसी अची वञे हा, त पोइ तव्हां अचो हा। पोइ कमाल खान तोखे क़ैद न करे हा। मूंखे पंहिंजी कैद जी का बि परवाह न आहे। बसि कमाल खान अदा रबन खे आज़ादु करे, पोइ भल मूंखे सॼी ज़िंदगी पंहिंजी कैद में रखे, मां कोन पुछंदसि। छा तुंहिंजे अचण खां पोइ कमाल खान रबन खे आज़ादु कंदो? कमाल खान जी दुश्मनी खे त असां अञा ताईं न सम्झी सघिया। आख़िर हू दुश्मनी निभाए कंहिंसां पियो, मूंसां, अदा रबन सां या वरी मीरा सां? छो त असां सभु जा सभु कमाल खान जे किरोध जे वर चढ़ी आऊं। मुंहिंजो अंदाज़ो आहे त हिन वक़्तु जेकी कमाल खान जी कावड़ आहे न, सॼी तुंहिंजे मथां आहे। मां कमाल खान जे हर ज़ुल्म खे मुंहुं ॾियण लाइ तयारु आहियां। बसि हू अदा रबन खे आज़ादु करे ऐं भाॼाई मीरा जो पीछो छॾे ॾे। कमाल खान तव्हांजी ज़िद टोड़ण थो चाहे। जेकॾहिं तव्हां ही ज़िद छॾे करे कमाल खान खे पंहिंजो वॾो तस्लीम कंदो, त हू तव्हां मां कंहिंखे बि नुक़सानु न पहुचाईंदो। मरियम, जेको चङो हूंदो आहे न, हुनखे सभु चङो तस्लीम कंदा आहिनि। बाक़ी हिकु ज़ालिम माण्हू पंहिंजे ज़ुल्म ऐं ॾाढ जे ज़ोर ते पाण खे चङो नथो मञाए सघे। सॼे ॻोठ त हुनखे चङो मञियो आहे। ॿियनि मञियो हूंदो, पर असांजो घर कमाल खान खे चङो कॾहिं बि कोन मञींदो। पोइ भल असांखे मारे छॾे, पर हिकु ज़ालिम खे असां कॾहिं बि चङो कोन छॾींदासीं। जावेद हमरा घर पिया नज़र अचनि या हमरा कारे गुम कया? बाबा साईं, जेके कम जा न हुया उन्हनि खे मूं रवानो करे छॾियो आहे। बाबा साईं, रबन ऐं वारिस जे बारे में छा सोचियो अथव ऐं हाणे छा करिणो आहे उन्हनि जो? उन्हनि जे बारे में अञा को बि फ़ैसिलो नाहे कयो। अञा घणा ॾींहं हिननि खे क़ैद में रखिणो आहे? अॼु राति वेही मां बि इहा ओठे सां सलाह कंदुसि, छो त अकेले सिर मां एॾो वॾो क़दम न खणंदुसि। सुभाणे जेकॾहिं हिन वारिस खे मौत जी निंड सुम्हारियूं था त हिन जो इल्ज़ाम ओठ जे मथां अचे। हिन वक़्तु हर गुनाह में ओठो मूंसां शरीक आहे, त पोइ मां एॾो वॾो क़दम अकेलो कीअं खणंदुसि? रबन ऐं वारिस जे मौत खां पोइ ॿियो केरु आहे अहिड़ो जेको तव्हांजे लाइ मसइलो पैदा कंदो? ॿियो को मसइलो कोन थींदो, पर इहो ओठो एॾो कमीनो शख़्स आहे जेको चाहींदो त मां हिन इल्ज़ाम जे हेठां अचां। हिकु तरफ़ खां हू पंहिंजे दुश्मन जी सफ़ाई कंदो थो वठे ऐं ॿिए तरफ़ खां मुंहिंजे लाइ खॾूं खोटींदो थो वठे। मां ओठे जी फितरत खां चङी तरह वाक़ुफ़ु आहियां। ओठो मुंहिंजे लाइ वठे थो खॾूं खोटींदो, ऐं जंहिं खॾ में मूंखे ओठो कराइणु चाहे थो न, मां बि पाण सां गॾु हिन ओठे खे न खॾ में किराईंदुसि। उन करे मां पंहिंजे हर कम में ओठे खे अॻियां पियो कयां। बाबा, ॾिठू चवण मां बलक करे छॾिया आहिनि, सुभाणे खणी ईंदुसि। मां इहो सोचां थो, जेकॾहिं ॾिठो को पाण बलक वरिता न, तिन चंड जी पोइ शादी बि करणी पवंदी। बाबा, पोइ अब्बास ॾिठू खे परणाए ॾींदासीं। अजायो थाप न कंदो कर। थाप कहिड़ी थो कयां? तोखे ॾिसी त ॾिठू हा कया? मूंखे सिर्फ़ ॾिसी न वियो आहे, पिण खे बि शादी जे जोड़े में ॾिसी वियो थी। तव्हां पाण में न विड़ो। इहो सोचो, जेकॾहिं असां ॾिठू खे संग न ॾिनो, जेकॾहिं उन कमाल खान खे दान ॾिनी, त कमाल खान असांजा उसबायूं खेले छॾींदो। इहा ॻाल्हि त तुंहिंजी बि सही आहे बाबा। कमाल खान असांखे कुझु कोन कंदो, सिर्फ़ु तव्हां ॾिठू खां 2 लख रुपया कढो। असां सुञनि खे कमाल खान छा कंदो? छोड़ो, फ़ैसिलो थियो त टेंशन हूंदासीं। मामा, असां टई कूड़ा हिकु पासे आहियूं। अकेलो ॾिठू रही अॻियूं केतिरियूं रड़ियूं कंदो? कसम खणी ॾिठू जे मथां चढ़ी वेंदासीं। हा बाबा, पैसनि वठण खां न डिॼ, जितां बि मिलनि वठंदो वञ। उधार जी मां कोन्हे मुई, पोइ मुंहुं ॾींदासीं। इहो त मां बि सोचां थो, ॾिठू खां 2 लख मिलनि त मां पंहिंजे लाइ कुंवार ॻोल्हियां। पहिरू लिख लछण मामा जा, बछड़ा घर में मौजूद आहिनि, ओढ़ो वरी पाण थो बणिजे। छोरा खे पोड़ो न चवंदो कर। बाबा, बाक़ी तूं संजणो वारो ॿार आहे, इन ॻाल्हि करे लजी बि नथो थी। हाँ, ये बोपा क्या है नहीं बतो।
सोप सीरियल ज़हर ज़िंदगी तमाम एपिसोड ॾिसो हाणे HD क्वालिटी में। विजिट कयो असांजो YouTube चैनल सिन TV HD ड्रामा।